पीपीएस मॉडल यानी कि गोरखा मन कर परमानेंट पॉलिटिकल सॉल्यूशन का जब बात जब आलक, हाल ही में हमरे मन के जानकारी मिललक जे होम मिनिस्टर के साथ में और जितना भी उमन का रिप्रेजेंटेटिव मना है, जे एमपी मना है या बंगाल कर सीएम के साथ में भी उमन बैठक करलक, गोरखा समुदाय बैठक करलक और पीपीएस मॉडल के लेके बात करलक, उमन का परमानेंट पॉलिटिकल सॉल्यूशन के लेके। और यह विषय कर बाद में, यह सब कर बाद में अब अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर बैनर तले आदिवासी समाज का समस्त जे जितना भी संगठन मना है, एकजुट होके के अब उमन भी जितना भी आदिवासी समाज कर लेकिन पीपीएस मॉडल यानी कि परमानेंट पॉलिटिकल सॉल्यूशन कर बात करे के लायक है। आज विशेष करके भगतपुर चाय बगान में एगो बैठक होलक, जेकर में अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का बैनर तले एगो बैठक होलक और एकर में भी पीपीएस मॉडल कर ही बात करत है। हमरे मने जे यहाँ देख ले मिलक जे काफ़ी सारा संगठन कर आदमी मन यहाँ रहा, आदिवासी समाज कर अलग अलग संगठन कर जितना भी लीडरशिप मन है, उमन बैठ के बात कर रहा है कि अगर डुअर्स में, डुअर्स तराई में 90%, 90% कर से भी ज़्यादा अगर यहाँ आदिवासी समाज है तो उमन कर बीच में भी पीपीएस मॉडल होए के चाहिए, उमन कर लेकिन भी परमानेंट पॉलिटिकल सॉल्यूशन होए के चाहिए। काली कि जहाँ भी आदिवासी बहुल क्षेत्र होएला, हुआ वहाँ ऑटोमेटिक ही हमरे मन देखला जे फिफ्थ शेड्यूल या सिक्स शेड्यूल लागू हो जाएला। फिफ्थ शेड्यूल के बात हो, लेकिन आज डुअर्स तराई में एखन तक फिफ्थ शेड्यूल लागू नहीं हो है। से ले एखन आदिवासी समाज डुअर्स तराई में भी, पश्चिम बंगाल कर डुअर्स तराई में और पश्चिम बंगाल कर जितना भी लीडरशिप मन है, उमन से बात करे के लायक है और विशेष करके पश्चिम बंगाल सरकार से फिफ्थ शेड्यूल का मांग करत है और साथ ही साथ में पीपीएस मॉडल लागू करेगा, यानी कि परमानेंट पॉलिटिकल सॉल्यूशन कर बात करता है। अब हमरे मने जानब जे यहाँ बैठक और बाद में का का निर्णय उनके बीच में लेवल गेलक। मेरा एमएलए, प्रति प्रधान, पंचायत बोलिए, कुछ भी बोलिए, हम जी उनको भेजा वोट देंगे, लेकिन वोट मेरा काम नहीं आता है। वो अपना मस्ती, अपना एंजॉय करता है, हमारे लिए कुछ नहीं हो ना। पब्लिक के बारे काम करता है वो, कुछ काम नहीं करता है वो। खाली यहाँ से वोट आता है, वोट आते घर में पहुंच जाएगा, वोट ले लेगा, बना दिया हम लोग ने, लेकिन काम हमारा नहीं करेगा। क्यों काम नहीं करेगा वो? और उसका डर है, लाज है, शर्म है, कहीं मेरा सीट ना खो जाए। तो इससे मुकाबला करने वाला कौन है? कौन करेगा मुकाबला करने वाला? हम में से दो आदमी, एक आदमी उठेगा, आपको तो बस ये नोटिस डाल देगा, आपको तो चार्जशीट डाल देगा, केस कर देगा आपको। अब बाउंड हो गया चुपचाप। इस तरह से केस करके, बाउंड करके, आदमी को दबा दबा कर रख कर, ठंडा करके बैठा और ये लोग राज करता है। जोहर, जय आदिवासी। आइज हमर आदिवासी के बहुत तराई डुअर्स के बहुत बैठल मुद्दा लेके हमरे बैठ रही और इकर में बहुत पूरा गहराई चिंतन मनन होलक कि हमर बीते गए हमरे देखे के मिललक कि पहाड़ में हमार गृह मंत्री जी आए रहलक, पीपीएस मॉडल के बात विचार करे के लगिन। लेकिन हमरे तराई डुअर्स में 90% आदिवासी आही। हमरे भी चाहिल कि ई मॉडल के फ़ायदा हमार आदिवासी मन के हो और हमरे बहुत जल्दी ही हम इनके मुख्यमंत्री से हमरे भेंट घाट करे के लगिन जाए के हम इनके हमर डिमांड के देवे के लगिन। हमें डिपुटेशन करे के वाला ही हम इनके ट्रेन के टिकट भी हो चुके और बहुत जल्दी हमरे बात विचार करके पूरा तराई डुअर्स के ई डिमांड बरसों बरसों से जो पेंडिंग है, ओके हमरे पूरा करे के लगिन हमरे जाती। और साथ ही साथ हम इनके ई तराई डुअर्स में जितना भी हमार आदिवासी माना है, सबकर से आह्वान है कि सबके एकता बनाए के रखब और बहुत जल्दी हमरे एक साथ में हमरे एक जगह हमरे आए के बैठ के बहुत बड़का चिंतन मनन के विषय के लगिन बात तो पूरा तराई डुअर्स के जितना अगुआ मन आए, उनके साथ में करे के चाहिए।